औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सभी भाई बहनें, अल्लाह के आखिरी नबी दो जहां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर एक बार दुरूद पाक पढ़ लें। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह। मेरे अजीज भाइयों बहनों और बच्चों, जुल्हज के महीने में सबसे बड़ी इबादत तो हज है। और इसमें पहली बात तो ये कि जिसको अल्लाह पाक तौफीक दे, और दूसरी बात जिसको अल्लाह ताला बुलाए अपने घर में। यहाँ तो दुनिया में कोई बंदा किसी गैर के घर में उसकी इजाजत के बगैर नहीं जा सकता। तो ये किस तरह मुमकिन है कि जो पूरी कायनात का मालिक है उसकी इजाजत के बगैर कोई उसके घर में दाखिल हो। तो यहाँ पर सभी भाई सभी बहनें एक दुआ करें अल्लाह ताला से कि काश कोई साल ऐसा भी है जब हम सब अल्लाह के घर में जमा हों और उसकी रहमतों को लूट रहे हों। आमीन सुम आमीन। तो जो भाई बहन हज पे ना जा सके, हज में शामिल ना हो सके हों, तो वो क्या करें। तो आज का ये अमल मैं बयान करूंगा। तो इंशाअल्लाह ताला जो पीछे रह चुके हैं वो ये करें तो अल्लाह ताला की रहमतें जरूर बरसेंगी। यकीनन अल्लाह ताला बहुत मेहरबान है और बहुत करम करने वाला है। अल्लाह ताला जाने वालों का भी रब है, और जो पीछे रह गए गमगीन और हसरतें रखने वाले उन सभी भाइयों बहनों का भी तो अल्लाह ही रब है। तो ये 10 दिन ऐसे हैं अय्याम जुल्हज्जा के पहले, लेकिन ये वाला अमल जो मैं बयान करूंगा ये इंशाअल्लाह ताला पूरे जुल्हज्जा में भी आप कर सकते हैं और जरूर कीजिएगा और अल्लाह ताला की रहमतें हासिल कीजिएगा। लेकिन खुसूसन जुल्हज्जा के शुरू के जो 10 दिन हैं इनके बारे में मेरे आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने यहाँ तक फरमाया कि इन 10 दिनों और 10 रातों में नेक अमाल अल्लाह को जितने पसंद है उतने साल में किसी और दिन के नेक अमाल अल्लाह ताला को इतने पसंद नहीं। हालांकि सारे दिन मेरे अल्लाह के बनाए हुए हैं और हम उसी एक अल्लाह की इबादत करते हैं और हम उसी एक अल्लाह की वजह से नेक अमाल करते हैं कि अल्लाह ताला कबूल करे। लेकिन इस हदीस की रोशनी में हमें क्या पता चलता है कि अगर कोई अल्लाह का बंदे अल्लाह की बंदी हज पे ना जा सके या हज पे ना जा सका तो उसका दिल ना टूटे और वो इस 10 दिन में खूब इबादत करे, नवाफल पढ़े, अल्लाह का कलाम पढ़े यानी कुरान पाक की तलावत करे और अल्लाह ताला के जिक्र में अपनी जुबान को हमेशा तर रखे, यानी वो अपनी इबादत को बढ़ा दे, सजदे लंबे हो, कुछ लंबी दुआएं और मनाजात और तहज्जुद की पाबंदी कर ले। वैसे तो ये सारे काम हमें पूरी जिंदगी करने चाहिए, लेकिन अगर किसी वजह से कोई भाई बहन ना कर सके तो कम से कम इस महीने में जरूर करे, और इस पूरे महीने में ना कर सके तो कम से कम ये पहले 10 दिन तो जरूर कर ले। तो जो मेरा भाई बहन नियत के साथ और पूरे यकीन के साथ इन 10 दिनों में इबादत करेगा तो यकीनन इस 10 दिनों की इबादत में इतनी ताकत है कि जो यकीनन पूरे साल के मामलात को दुरुस्त कर देगी। पहली जिलहज्जा से लेकर 9 जिलहज्जा तक 9 दिन मुसलसल नफली रोजे रखने की जबरदस्त फजीलत है। अमीरुल मोमिनीन हज़रत हफ्सा ये इस हदीस में रिवायत फरमाती हैं कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जिलहज्जा के 9 दिन के रोजे कभी भी नहीं छोड़े। तो जो मेरा भाई बहन सुन रहा है तो वो इस नियत के साथ रोजा रख ले। एक तो नफली इबादत है और दूसरा है आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत है। और ये बात मैं पूरे दावे के साथ कहता हूँ, हो सकता है अल्लाह ताला रोजा कबूल करे ना करे, वो उसकी मर्जी है, लेकिन मेरा अल्लाह इतना करीम है और इतना रहमान है कि वो आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत पूरा करने पर हमें जरूर अजर अता फरमाएगा, और वो अजर यकीनन हमारी अपनी औकात से कहीं ज्यादा होगा।
तो जो मेरे भाई बहन सुन रहे हैं वो नियत करें कि जितने भी दिन रह गए हैं वो जरूर हम इंशाअल्लाह ताला रोजा रखेंगे। और इसमें सबसे पहली बात ये कि जो मेरा भाई बहन नियत करेगा अभी रोजा नहीं रखा तो अल्लाह ताला अपनी रहमत से उसको सवाब भी अता कर देंगे। और अल्लाह ताला से दुआ है अल्लाह ताला मुझे और आपको हम सबको तौफीक अता फरमाए इन दिनों के रोजे रखने की। और अल्लाह ताला हमारे शौक और हमारे जिस्मों को अपनी बारगाह में कबूल फरमाए। और सिर्फ एक 9 ज़िलहज का रोजा जिसे यौम अरफा भी कहा गया है, उस एक दिन के रोजे की फजीलत ही इतनी है कि मेरे और आपके आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया सिर्फ 9 ज़िलहज यौम अरफा का जो रोजा रखेगा उसके पिछले पूरे साल के और अगले पूरे साल के गुनाह माफ हो जाएंगे। सुभान अल्लाह। यानी उसके 2 साल के गुनाह, एक पिछला जो गुजर गया और एक अगला जो आने वाला है, अल्लाह ताला अपनी रहमत से 2 साल के गुनाहों को माफ कर देता है। और यहाँ पर एक बात मैं सबको क्लियर कर देना चाहता हूँ, याद रखिएगा कि यौम अरफा का यानी 9 ज़िलहज का रोजा हुज्जाज के लिए नहीं है, यानी उन लोगों के लिए नहीं है जो अल्लाह के घर उसका हज करने के लिए गए हुए हैं। ये 9 ज़िलहज का रोजा आपके लिए और मेरे लिए है, क्योंकि हाजियों के लिए अरफा का रोजा सुन्नत नहीं है। जो हज पर ना जा सके हो, चाहे वो मक्के में रहते हो, चाहे वो मदीने में रहते हो, और चाहे वो दुनिया में किसी भी जगह पर रहते हो, उनके लिए ये पूरे 9 दिनों के रोजे की बहुत बड़ी फजीलत है। और खास तौर पर अरफा का रोजा यानी 9 ज़िलहज के रोजे की बहुत बड़ी फजीलत है। उसके बाद फिर अल्लाह ताला ने अपनी रहमत से ना जाने वालों की और जाने वालों के साथ शिरकत का एक निराला अंदाज इख्तियार फरमाया। ये बड़ा आसान अमल है। जब सारे हज्जाज अकराम कुर्बानी करते हैं तो तुम में से जो लोग साहिबे इस्तात हैं और वो अपने जानवरों की कुर्बानी करने का इरादा रखते हैं, वो ज़िलहज्जा का चांद देखने के फौरन बाद अपने नाखून न काटें, अपने बदन के कोई बाल न काटें। क्यों? उसकी वजह इसलिए कि हाजी जब से एहराम बांधता है वो कोई बाल नहीं काटता और कोई नाखून नहीं काटता। तो ये अल्लाह ताला की तरफ से हमें ये आदत मिली है कि जो जिस मुकाम पर रहे वो तवाफ तो नहीं कर सकता, वो सफा मरवा की सही तो नहीं कर सकता, वो शैतान को कंकरियां तो नहीं मार सकता, वो अरफा और मना नहीं जा सकता। लेकिन नाखून ना काट कर और बालों को ना तराश कर वो हज्जाज के मजमे से मुशाबह इख्तियार करने वाले हैं। तो अगर हम ये भी कर लें तो यकीनन हम भी वहां की बरकतें हासिल कर सकेंगे, क्योंकि बात है नियत की। और दूसरी जो सबसे बड़ी बात वो है आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत पर अमल करने की। हमारा पाला तो बहुत बड़े करीम रब से है। तो यहाँ पर मैं आपको सभी भाइयों सभी बहनों को वो अमल बयान करने लगा हूँ जो यकीनन ज़ुल्हज्जा का बहुत बेहतरीन और ताकतवर तरीन अमल है। और यकीनन अल्लाह ताला अपनी रहमत से हमारे सब काम को भी संवारेगा और हमें अपनी रहमतें भी अता करेगा। सबसे बड़ी इबादत तो हज है, उसके बाद कुर्बानी और उसके बाद अल्लाह ताला की तकबीरात को बुलंद करना। लेकिन मेरे अजीज भाइयों बहन और बच्चों, एक बात हमेशा याद रखिएगा कि अगर आपको जिंदगी में चैन चाहिए, सुकून चाहिए, और आपको कामयाबी चाहिए, और सआदत चाहिए, खुशबख्ती चाहिए और खुशनसीबी चाहिए, उक़बा बिन अमर की बात को गौर से सुनिए। वो कहते हैं कि तेरी जुबान अल्लाह के जिक्र से तर हो, दुनिया में भी निजात है और आखिरत में भी निजात है। यानी अल्लाह का जिक्र करना हमें दुनिया और आखिरत की दोनों मंजिलें आसान करता है और दुनिया और आखिरत की दोनों जहां की नेमतें अता करता है। और इन दिनों में चलते फिरते इस्तिग़फ़ार करें, ला इलाहा इल्लल्लाह कहें, अल्हम्दुलिल्लाह कहें, ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह, हस्बी अल्लाहु व निअमल वकील। आप इसकी लज़्ज़तें देखिएगा कि आपकी जिंदगी कितनी खूबसूरत तरीन होती है।
اور قرآن اس بارے میں کیا کہتا ہے؟ اللہ تعالیٰ فرماتا ہے قرآن پاک میں، جس کا مفہوم کچھ یوں ہے کہ استغفار تم کر لو، اور اس کے عوض اللہ تعالیٰ نقد انعام کیا دے گا کہ سارے گناہوں کو بھی اللہ تعالیٰ اپنی رحمت سے معاف کر دے گا، اور اللہ تعالیٰ اس کی وجہ سے، اس کی برکت سے موسلادھار بارشیں بھی برسائے گا۔ اور اللہ تعالیٰ فرماتا ہے کہ تمہارے پاس مال نہیں تو میں مال بھی عطا کروں گا، اور صرف اسی ایک کام کی وجہ سے اللہ تعالیٰ اولاد بھی عطا فرمائے گا۔ تو اللہ تعالیٰ استغفار کی برکت سے باغات کا مالک بھی بنائے گا، اور اللہ تعالیٰ استغفار کرنے والوں کے لیے نہریں بھی جاری کرے گا۔ بلکہ ایک دوسری جگہ میں اللہ تعالیٰ فرماتے ہیں جس نے زندگی بھر سکون لینا ہے تو وہ کیا کرے؟ استغفار کر لو، جب تک زندہ رہو گے اللہ تعالیٰ تمہیں چین نصیب فرمائے گا۔ یعنی جسمانی کمزوری، مالی کمزوری، خاندانی کمزوری، ملی کمزوری، تو اگر ہم یہ ساری کمزوریوں کو قوت میں تبدیل کرنا چاہتے ہیں تو اس کا علاج کیا ہے؟ تو استغفار ہم کر لیں تو اللہ تعالیٰ ہماری ساری کمزوریوں کو قوت میں تبدیل کر دے گا۔ امام احمد بن حنبل رحمۃ اللہ علیہ ایک بار گھر سے نکلے، وہ مسجد پہنچتے ہیں اور کہتے ہیں کہ میں لیٹ ہو گیا ہوں، اور مسجد والے سے کہتے ہیں کہ مجھے آرام کا موقع دیجیے۔ تو مسجد والا کہنے لگا نہیں، ہمارا نظام ہے، یہاں کوئی نہیں سو سکتا۔ تو حضرت امام احمد بن حنبل رحمۃ اللہ علیہ کہتے ہیں اس مسجد والے سے چلے مجھے تھوڑا سا آرام کا موقع ہی دے دے یہاں ٹھہرنے کا۔ ابھی یہ باتیں ہو رہی تھی تو ایک نان بائی گزرا جس کا کام یہ تھا کہ نان بنانا۔ تو وہ کہنے لگا اس مسجد والے سے کہ اس کو میرا مہمان بننے دیں، آپ کیوں اس کو کچھ کہہ رہے ہو؟ اور وہ نان بھائی حضرت کو گھر لے گیا، چارپائی پہ لٹایا اور خود آٹا لیا، اور کیا کرتا ہے کہ استغفر اللہ کہ وہ نان بھائی آٹا گوندھ رہا ہے اور ساتھ اللہ تعالیٰ سے توبہ استغفار کر رہا ہے، اور امام احمد بن حنبل رحمۃ اللہ علیہ دیکھ رہے ہیں، اور وہ پوچھنے لگے کہ آپ کو استغفار نے کوئی فائدہ بھی دیا؟ وہ نان بھائی کہنے لگا جناب فقیر آدمی تھا، جب سے استغفار کیا مال سنبھالا نہیں جا رہا۔ اور دوسرا وہ نان بھائی کہنے لگا کہ میں جب سے استغفار کرتا ہوں میں جو بھی خواہش کرتا ہوں اللہ تعالیٰ پوری کر دیتا ہے، لیکن وہ کہنے لگا کہ چند دنوں سے میں خواہش کر رہا ہوں لیکن وہ پوری نہیں ہو رہی، باقی ساری خواہشات پوری ہو گئی۔ تو کہنے لگا حضرت امام احمد بن حنبل رحمۃ اللہ علیہ وہ کون سی خواہش ہے؟ تو وہ نان بھائی کہنے لگا کہ میں نے اللہ تعالیٰ سے دعا کی کہ اے اللہ، سنا ہے کہ حضرت امام احمد بن حنبل رحمۃ اللہ علیہ ایک بہت نیک انسان ہے، یا اللہ میری بھی ملاقات کروا دے ان سے۔ تو یہ سن کے وہ کہنے لگے وہ تو میں ہی ہوں، سبحان اللہ۔ اور کہنے لگے حضرت امام احمد بن حنبل رحمۃ اللہ علیہ کہ آج جب میں گھر سے نکلا تو جیسے فرشتہ شاید تیرے ساتھ ملاقات کروانے کے لیے ہی مجھے لے کر آیا ہے۔ جو بندہ کثرت کے ساتھ استغفار کرتا ہے اللہ تعالیٰ اس کی تنگی کو آسانی میں بدل دیتے ہیں، اور اللہ تعالیٰ اس کی مصیبت کو خوشی میں تبدیل کر دیتے ہیں، اور اللہ تعالیٰ وہاں سے رزق عطا کرتے ہیں جہاں سے اس کو گمان بھی نہیں ہوتا۔ اللہ کا ذکر کامیابی کے لیے بہت ضروری ہے۔ تو میرے عزیز بھائیوں بہنوں اور بچوں، میں ذی الحجہ کے حوالے سے آپ کو بہت خوبصورت ذکر بیان کرنے لگا ہوں، تو کوشش کیجئے گا کہ اس کو جتنا زیادہ سے زیادہ ہو سکتا ہے پڑھ لیں، چلتے پھرتے بھی پڑھتے رہیں، اور صبح اور شام کو اس کی ایک ایک تسبیح کر لیں، اور اگر اللہ تعالیٰ ہمیں توفیق دے تو 5 نمازیں ہیں اور 5 نمازوں کے بعد صرف ایک ایک تسبیح کر لیں، بسم اللہ الرحمن الرحیم، سبحان اللہ وبحمدہ، سبحان اللہ العظیم وبحمدہ، استغفر اللہ۔ تو یقین کیجئے گا یہ اتنا زبردست عمل ہے کہ اللہ تعالیٰ اپنی رحمت سے، اپنے کرم سے، اپنے فضل سے آپ کی سب حاجات کو بھی پورا کرے گا۔ اور اس کا ثواب تو اس قدر ہے کہ ایک حدیث ہے جس کا مفہوم کچھ یوں ہے کہ یہ کلمات زبان پہ ہلکے اور ترازو میں بہت بھاری ہیں،
تو اس میں ایک تو اللہ تعالیٰ کی تعریف ہے اور دوسرا اللہ تعالیٰ سے معافی ہے۔ بسم اللہ الرحمن الرحیم، سبحان اللہ و بحمدہ، سبحان اللہ العظیم و بحمدہ، استغفر اللہ۔ تو اس کو اول آخر درود پاک کے ساتھ پڑھیے گا تو یقین کیجئے گا کہ یہ اتنا زبردست عمل ہے، اور اس مہینے کی مناسبت کے ساتھ اس کے فائدے یقیناً آپ کو اور مجھے، ہم سب کو بہت زیادہ ملیں گے۔ یہ وہ ذکر ہے جس کے بارے میں بہت ساری احادیث بھی ہمیں ملتی ہیں، اور میری کوشش ہمیشہ یہی رہی ہے کہ میں آپ کو وہ عملیات بیان کروں جس کا ذکر ہمیں قرآن اور حدیث میں ملتا ہے۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے اللہ تعالیٰ سبھی بھائیوں سبھی بہنوں کی سب حاجات کو اپنے غیب کے خزانوں سے پوری کریں، مجھے اور آپ کو، ہم سب کو اپنی رحمت سے معاف بھی کریں، آمین ثم آمین۔ آپ میرے لیے دعا کیجئے گا، میں آپ سب کے لیے ضرور دعا کروں گا۔ اس ویڈیو کو لائک اور شیئر ضرور کیجئے گا، صدقہ جاریہ سمجھ کر۔ آپ کے ایک شیئر کرنے سے جو کہ اللہ کا نام پڑھے گا، سنے گا، اس کا اجر، اس کا ثواب یقیناً اللہ تعالیٰ آپ کو اور مجھے ہم سب کو دے گا۔ تو ملتے ہیں جلدی انشاءاللہ تعالیٰ ایک نئی ویڈیو اور عمل کے ساتھ۔ اپنا بہت بہت خیال کیے گا۔ اللہ حافظ۔